सही बता दें। बतावा। अच्छो अच्छो भइल उ गवने याद होंगे। अरे छाव अपन असली देखा देहलस्तेंगे। करे लागल घरवा में सबसे झगड़वा त बदलल बा सब कहानी। गाये भौजी बदलल बा सब कहानी। गाये भौजी बदलल बा सब कहानी। अच्छा तो बड़ा छरकत रहला ह। अच्छा अब तो हर मैं छरकल भुला गईल। सुना हम बता